बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम अजीज तलबा और दोस्तों। अजीज तलबा और दोस्तों, उम्मीद है कि आप हमारे जो वीडियो है मुख्तलिफ मौज़ूआत पर उसको पसंद करते होंगे, आपके इल्म में इजाफा का सबब भी बनेगा। आज की जो वीडियो है वो भी बहुत ज़्यादा दिलचस्प और मालूमात से भरी हुई है। आज हम बात करेंगे बैनुल अक़वामी ताल्लुकात के हवाले से कि बैनुल अक़वामी ताल्लुकात का इर्तिका कब हुआ है। उसको हम 3 हिस्सों में तकसीम करेंगे। साथ साथ में हम बात करेंगे कि बैनुल अक़वामी ताल्लुकात के मुतालिए के मसाइल क्या है। ये दो मेन टॉपिक हमारे होंगे और इसमें हम बात करेंगे कि मुख्तलिफ जो कदीम तहजीबें हैं और जदीद तहजीब है और जो आज का दौर है, इस हवाले से हम बात करेंगे इस लेक्चर में। उम्मीद है कि आप हमारी वीडियो को पसंद करते होंगे और ये भी आपके इल्म में इजाफे का सबब बनेगी। तो चले शुरू करते हैं। सबसे पहले हम बात करेंगे बैनुल अक़वामी ताल्लुकात के मुतालिए के मसाइल। जब हम बैनुल अक़वामी ताल्लुकात की बात करते हैं तो इस मज़मून में हम मुख्तलिफ रियासतों के जो ताल्लुकात है, रवैयों पर यानी बिहेवियर पर हम बात करते हैं कि ये बैनुल अक़वामी ताल्लुकात में हम मुख्तलिफ जो रियासतें होती हैं उनके रवैये, उनके जो बाहमी ताल्लुकात है वो कैसे होते हैं, और उसको रियासतों के जो रवैये है उसको समझने के लिए हमें समाजी, माशी, सियासी, नफ्सियाती जो उमूर है उसको भी समझना ज़रूरी होता है। साथ साथ में जब हम इन उमूर का जायज़ा लेते हैं तो हमें बैनुल अक़वामी ताल्लुकात का हमें सही अंदाज़ा या इदराक नहीं हो सकता जब हम इन चीज़ों का मुतालिया करते हैं, क्योंकि इस इल्म के कुछ मसाइल भी है जो जब हम इस इल्म के मुतालिए की बात करते हैं तो हम इसके जो मसाइल है उस पर भी बात करते हैं। इसमें सबसे पहले हम रिवायती बयानिया अंदाज जो है उस पर बात करेंगे कि रिवायती जो अंदाज बयां है, बयानिया अंदाज, इसकी अगर हम बात करेंगे कि इस अंदाज को हम दो अदवार में तकसीम कर सकते हैं। पहले जंग अजीम से पहले और पहले जंग अजीम के बाद का जो अदवार है, तो ये जो ट्रेडिशनल एक स्टाइल है बयानिया का, तो इसमें हम ये कहते हैं कि पहला जो दौर था यानी पहले जंग अजीम का दौर में हम ज़्यादातर रिवायती बयानियों पर अमल करते थे बैनुल अक़वामी ताल्लुकात में, क्योंकि उस वक़्त हकीकी जो बयानिया था उस पर तवज्जो नहीं थी, और यही वजह है कि उसमें हमें और जो ममालिक थे उनको नाकामी का भी सामना करना पड़ा और ताल्लुकात को बयानिया अंदाज में पेश किया जाता था। ताल्लुकात में खुफिया जो अनासिर थे या फैसला साजी के मुहर्रकात थे या जो लोग थे वो शामिल नहीं थे। तो इस वजह से हम कहते हैं कि इस मुतालिए को ज़्यादा जो है वो फ़ायदा भी नहीं हुआ, और आइंदा पॉलिसी की जो तश्कील होती है किसी भी मुल्क की, किसी भी रियासत की, आप जब खारिजा पॉलिसी बनाते हैं तो उसमें उसका फ़ायदा नहीं हुआ। फिर हम दूसरे दौर की जब बात करते हैं तो इसमें बैनुल अक़वामी ताल्लुकात के जो माहिरीन है, जो मुहक्किकीन है, उन्होंने इस पर तवज्जो दी जो तारीखी वाक़ियात से हटकर, जो तारीखी वाक़ियात थे या हिस्ट्री थी उससे हटकर उन्होंने अमनी जो मुहर्रकात थे या जो अमनी सियासत थी उसकी जो प्रैक्टिकल अप्रोच थी, जो हालात वाक़ियात थे उस पर उन्होंने गौर व फिक्र शुरू किया और उसकी तरफ वो मायल हुए, उस असरअंदाज भी हुए। तो हम ये कह सकते हैं कि बैनुल अक़वामी ताल्लुकात में आज की अगर हम बात करें कि रियासतों के रवैयों के हवाले से, ये तो इंतहाई एक मुश्किल मरहला होता है कि रियासतों के रवैये किस तरह होने चाहिए। जिस तरह अक़वाम के रवैये होते हैं तो वो थोड़ा सा हटके होता है, तो इसलिए ये भी एक मसला दरपेश होता है। बैनुल अक़वामी ताल्लुकात के स्टूडेंट्स, तलबा जो होते हैं, हम जैसे जो लोग होते हैं, उनको ये मुश्किल का सामना करना पड़ता है कि हम कौन से अवामिल को नज़रअंदाज करें, कौन से अवामिल को हम ले लें। तो ये बैनुल अक़वामी ताल्लुकात का जो मुतालिक के जो मसाइल है उसमें ये भी एक मसला पेश आया है। दूसरा मसला बैनुल अक़वामी ताल्लुकात का जो रुझान है या जो मुतालिया है उसकी, बैनुल अक़वामी ताल्लुकात की जो रुझानात है
रुझानात और रवैये जो है ये भी बहुत अहम है। इस हवाले से हम ये बात कह सकते हैं कि जो इस मुताले में अगर हम बात जब करते हैं तो पहले जंग अजीम की अगर हम बात करें, जहाँ पर 1 करोड़ से ज़्यादा लोग जो है वो अपनी जानों से हाथ धो बैठे, वो कत्ल हुई इस जंग के दौरान पहले जंग अजीम में, और 4 खरब डॉलर का नुकसान हुआ इस जंग में। तो इससे हमें अंदाज़ा हुआ कि बैनुल-अक़वामी ताल्लुकात की तरफ जो रुझानात है या जो नए तरीके है हाय मुतालिए के हवाले से, स्टडी के हवाले से, तो वो भी बहुत ज़रूरी है। तो इसमें हमें ये पता चला कि बैनुल-अक़वामी ताल्लुकात जो रवायती मुतालिया है उसकी जगह मौरूज़ी या तज़ियाती मुतालिया जो है वो अपनाया गया है और बैनुल-अक़वामी ताल्लुकात की ज़रूरत पर ज़्यादा जोर दिया गया। यानी इस हवाले से इस पर जोर दिया गया कि आइंदा जो है वो जंगी नहीं होनी चाहिए, क्योंकि हमने 1 करोड़ से ज़्यादा लोगों को जो है वो जंग की नज़र कर दिया है। और इस तरह 4 खरब डॉलर, ये मैं उस 1920 की आपको बात बता रहा हूँ, 1918-20 की जो ये जंग हुई है, तो उस वक़्त मतलब हमें अंदाज़ा होता है कि इससे कितना ज़्यादा नुकसान हुआ। इस दौर में जब हम मुतालिया करते हैं तो हमें ये भी समझ आ जाती है कि जो गैर अहम अनासिर है या मुहर्रिकात है, जो इश्यूज होते हैं, उनको नज़रअंदाज किया जाए और जो अहम जो बैनुल-अक़वामी ताल्लुकात पर असरअंदाज होने वाले असल मसाइल है उन पर तवज्जो दी जाए और इन्हीं की बुनियाद पर उन्हीं हक़ाइक़ को नज़र में रख के इन्हीं की बुनियाद पर हमें अपनी पॉलिसी या मुतालिए को अक़ली और मंतकी इस्तिदलाल की बुनियाद पर इस्तवार होना चाहिए। साथ साथ में जब हम खारिजा पॉलिसी की तश्कील के असल मुहर्रिकात तलाश करने का भी एक मसला है। यानी जब हम खारिजा पॉलिसी बनाते हैं तो उसकी तश्कील के हवाले से कि ये कौन बनाएगा और ये इसमें कौन से अनासिर शामिल होंगे, तो ये भी इस हवाले से एक बहुत बड़ा मसला है। इस मुताले के बैनुल-अक़वामी ताल्लुकात का मुताला जब हम करते हैं, इंटरनेशनल रिलेशन की जब हम बात करते हैं, तो ये भी एक मसला पेश आया है। और इस हवाले से खारिजा पॉलिसी के हवाले से जब हम बात करते हैं कि किसी भी मुल्क के तर्ज अमल के वो उसूल है जिनकी रोशनी में वो बैनुल-अक़वामी मैदान में अपने मुफादात का तहफ़्फ़ुज़ करता है और कोई भी मकासद को हासिल करने की कोशिश करता है। इस सिलसिले में बैनुल-अक़वामी ताल्लुकात के मुताले में एक बुनियादी सवाल ये भी है कि खारिजा पॉलिसी की तश्कील के असल मुहर्रिकात कौन से है, क्योंकि बाद ममालिक की खारिजा पॉलिसी जो है वो मजहबी बुनियादों पर और बाज़ की सियासी बुनियादों पर बनाई जाती है, और इस तरह बाद ममालिक की जो पॉलिसी है वो बैरूनी दबाव पर भी बनाई जाती है, अंदरूनी दबाव पर भी वो बनाई जाती है। तो ये वो मामलात है जिससे जो बैनुल-अक़वामी ताल्लुकात के जो मुतालिए की जो तलबा है, जो असातिज़ा है, तो वो उनको इस हवाले से मुश्किलात का भी सामना करना पड़ता है कि इसमें जो अक़वाम का रवैया है, बिहेवियर है, वो क्या होना चाहिए, किस तरह है, और ये इस हवाले से उस पर असरअंदाज भी होता है। तो खारिजा पॉलिसी को अमल में लाने का ये भी एक मसला है कि इस खारिजा पॉलिसी के जो तर्ज अमल है कि ये किस तरह हम अपने मामलात को पॉलिसी की शक्ल दे दे, हमने कौन से अवामिल को मद्देनजर रखते हुए हमने खारिजा पॉलिसी बना ली है, और वो ये भी है कि खारिजा पॉलिसी किस तरह तब्दील होती है और इसे तब्दील कौन करता है। यानी हमें ये मद्देनजर रखना चाहिए कि जब हम खारिजा पॉलिसी की तश्कील करते हैं तो इसमें बेशुमार अनासिर और अवामिल जो है मुहर्रिकात का फरमा होते हैं। इसमें हम कह सकते हैं कि जो फौजी ग्रोह है, यानी जो फौजी इस्टेब्लिशमेंट है, सिक्योरिटी इदारे, वो भी इन्वॉल्व होते हैं। मजहबी ग्रोह यानी जो मजहबी मुख्तलिफ मजहबी पार्टीज होती है वो भी इसमें इन्वॉल्व होते हैं, ग्रोह वो अपना असर रखते हैं। यानी सुन्नी शिया
کے حوالے سے ہم بات کر سکتے ہیں. اس طرح مختلف مکتب فکر کے لوگ بھی اس میں اپنا اثر رسوخ رکھتے ہیں کہ ہماری خارجہ پالیسی میں ہماری بھی سے ہو اور ہماری بھی اس میں بات کی جائے. اس طرح جب ہم بات کرتے ہیں خارجہ پالیسی کی تشکیل کے حوالے سے تو صنعتی اور کاروباری جو طبقہ ہے وہ بھی اس میں اپنا اثر رسوخ رکھتا ہے کہ ایسی پالیسی بنائی جائے جس سے کاروبار کو، تجارت کو فائدہ ہو. تو یہ بھی ایک اس پر بھی تحقیق جاری ہے اور اس سوال کا بھی کوئی ہمیں صحیح جواب نہیں ملا کہ کون سے عوامل کو مد نظر رکھتے ہوئے خارجہ پالیسی بنائی جائے. تو یہ وہ تمام عوامل ہے جس کی جب ہم بات کرتے ہیں خارجہ پالیسی کے حوالے سے تو ہم یہ کہتے ہیں کہ یہ عوامل جو ہے یہ ضروری ہے. اس میں اس طرح رویوں کا بھی پرکھنا بہت مشکل ہوتا ہے کہ آپ یہ نہیں کہہ سکتے کہ کسی بھی گروہ کا رویہ ہے، کسی بھی اقوام کا رویہ کس طرح ہونا چاہیے. وہ ریاستوں کا رویہ اور اقوام کے رویوں میں فرق ہوتا ہے اور یہ جو اصل مسئلہ ہے یا محرکات ہے وہ تبدیلی کا سبب جو ہے وہ بنتا ہے اور یہ بھی ضروری نہیں کہ یہ ایک محرک جو ہے وہ تبدیلی کا سبب بنے. یعنی بعض اوقات یہ بھی ضروری نہیں ہوتا کہ کوئی بھی طبقہ جو ہے، جس طرح میں نے آپ کو معاشی طبقہ جو کاروباری صنعتی لوگ ہوتے ہیں یا اسٹیبلشمنٹ فوجی طبقہ یا مذہبی طبقہ، سیاسی طبقہ یا مختلف جو محرکات ہوتے ہیں تو وہ اس کی وجہ سے، ان محرکات کی وجہ سے جو ہے وہ خارجہ پالیسی تشکیل پائے یا وہ بنے. تو یہ وہ تمام عوامل ہے جس کی جب ہم بات کرتے ہیں تو ہمیں اس کا پتہ چلتا ہے. اچھا، خارجہ پالیسی کے حوالے کہ وہ سائنسی بنیادوں پر جس طرح پرکھا جاتا ہے تو یہ سماجی علوم اور اس میں بین الاقوامی تعلقات بھی آ جاتے ہیں، انٹرنیشنل ریلیشن، یہ بھی کہ اس طرح آپ نہیں اس کی جانچ پڑتال کر سکتے ہیں. تو یہ بھی ایک مسئلہ ہے کہ اس میں آپ مختلف، کچھ لوگ کہتے ہیں کہ مثالیت پسندی ہونا چاہیے، کچھ کہتے ہیں کہ حقیقت پسندی کا رجحان زیادہ ہونا چاہیے. تو یہ تمام جو وجوہات ہیں اس حوالے سے بین الاقوامی تعلقات کا یہ بھی ایک بڑا مسئلہ ہے کہ اس کو آپ کنٹرول نہیں کر سکتے کہ کون سی چیزیں شامل ہو کون سی نہیں. اس طرح سیاسی فیصلوں کے محرکات کو خفیہ رکھا جاتا ہے. جب ہم سیاسی فیصلوں کی بات کرتے ہیں تو ان کو بھی خفیہ رکھا جاتا ہے اور اس کا جب ہم بات کرتے ہیں تو اس طرح ہم مثال دے سکتے ہیں کہ فار ایگزامپل جب امریکہ پاکستان کی فوج کی امداد کی بات کرتا ہے کہ ہم نے پاکستان فوج کی امداد کرنی ہے تو وہ کیوں کرے اور کس طرح کرے، یہ خفیہ رکھا جاتا ہے. تو یہ بعد میں ہمیں تاریخ میں پتہ چلتا ہے کہ انہوں نے امریکہ نے پاکستانی فوج کی امداد کیوں کی، کس وجوہات سے، یہ ہمیں بعد میں پتہ چلتا ہے. ہمیں اس وقت جو محرکات ہوتے ہیں کہ اس بیس پر کہ وہ ہمیں افغانستان میں ہماری مدد کرے، نیٹو سپلائی میں ہماری مدد کرے، دہشت گردی کے خلاف جنگ میں ہماری مدد کرے، تو یہ ہمیں اس وقت پتہ نہیں چلتا. یہ بھی بین الاقوامی تعلقات کے جو طلباء ہیں یا اساتذہ ہیں ان کے لیے یہ بھی ایک مسئلہ ہے کہ یہ جو سیاسی فیصلے ہوتے ہیں ان کو ہمیشہ خفیہ رکھا جاتا ہے. اب ہم بات کریں گے بین الاقوامی تعلقات کا ارتقاء کب ہوا ہے، یعنی بین الاقوامی تعلقات ایولیویشن آف انٹرنیشنل ریلیشن کب شروع ہوئی. جب ہم بین الاقوامی تعلقات کے ارتقاء کی بات کرتے ہیں تو ہمیں تاریخ کا مطالعہ جو ہے مختلف اس میں ڈیوائیڈ کرنا پڑے گا انداز میں کہ اس کی ہم تہذیب اور اقوام کی جو تاریخ اور فکر اور فلسفہ ہے وہ کیا رہا ہے. تو ان ادوار کو ہم تین ادوار میں تقسیم کر سکتے ہیں. ہم پہلے ادوار کو کہ بین الاقوامی تعلقات جو ہے عہد قدیم کا مطالعہ ضروری ہے کہ وہ کیا تھا. پھر ہم بات کرتے ہیں عہد جدید کا جو دور رہا ہے، اور پھر ہم بات کرتے ہیں پریزنٹ ٹائم یعنی عہد حاضر کا مطالعہ. تو اگر ہم سب سے پہلے بات کریں عہد قدیم کا تو اس میں ہمیں اندازہ ہوتا ہے کہ عہد قدیم جو ہے اس میں ہمیں کب کا ہمیں مطالعہ کرنا پڑتا ہے. یہ حضرت عیسیٰ علیہ السلام کے پیدا ہونے سے بھی
पहले तकरीबन 300 साल से भी पहले हम इस दौर की बात करते हैं जहाँ पर यूनानी फ़लसफ़ा जो था और जो यूनानी इल्म था, साइंस के हवाले से, मंतक के हवाले से, मज़हब के हवाले से, अखलाकियात के हवाले से, जिसने पूरी दुनिया को मुतासिर किया। तो और तिब के हवाले से भी हम बात कर सकते हैं, मुख्तलिफ जो उलूम थे। तो उस हवाले से जब हम बात करते हैं तो इसमें सकरात आ जाता है 469 से 399 से 469 तक। इस तरह अफलातून का जिक्र आ जाता है 347 से 427 तक, अरस्तु का 322 से 384 तक। उनकी तसानीफ रियासत से मुतालिक मौज़ूआत का अहाता करती है। मिसाल के तौर पर रियासत की आबादी, रकबा, तस्वुर, निज़ामी हुकूमत, इनकलाबात, अंदरूनी मकासद, कानून, अहकामात की अखलाकी बुनियादें वगैरह इनके मौज़ूआत रहे हैं। बैनुल-अक़वामी ताल्लुकात पर मुंतशिर जो है वो अफकार फिर हमें इसमें नज़र आते हैं कि यूनानी जो फ़लसफ़ा है या यूनानी जो मुफ़क्किरीन थे, जो माहिरीन थे, जो इल्म वाले लोग थे, उनका कोई विरसा उन्होंने नहीं छोड़ा कि हमें इस तरह के अफकार से जिससे ज़ाहिर हो कि बैनुल-अक़वामी ताल्लुकात जो है उनकी नोइयत जो है वो क्या है, वो हकीकत पसंदा होनी चाहिए। और इसमें हमें ये सिर्फ नज़र आता है कि जब हम इसकी बात करते हैं इस दौर की, तो इसमें रियलिज़म जो हकीकत पसंदी का रुझान है वो ज़्यादा नज़र आता है। और गोया वो बैनुल-अक़वामी सियासत के बारे में यही अकीदा रखते थे कि बाहमी ताल्लुकात में रियासत ताकत के हुसूल और इसमें वसाअत के इस्तेहकाम के लिए कोशा रहती है। फिर सल्तनत रूम की जब हम बात करते हैं तो यूनान की शहरी रियासतें मुसलसल बाहमी तसादुम से कमज़ोर होती गई, यहाँ तक कि तमाम की तमाम अपनी आज़ादी खो दी गई और नई सल्तनत रूम 476 का हिस्सा बन गई। ईसवी दौर के आगाज़ के फौरी बाद ये सल्तनत दुनिया के बड़े हिस्सों पर मुहित थी। अफ्रीका, मगरबी एशिया, यूरोप का बड़ा हिस्सा इसकी हुक्मरानी में था। सल्तनत के क़याम से कबल के अदवार में यूनानी और अतालवी रियासतों के दरमियान ताल्लुकात की नीयत मौजूदा बैनुल-अक़वामी ताल्लुकात की सी थी। सल्तनत के क़याम के बाद ही वही ताल्लुकात सल्तनत के अंदरूनी मामलात करार पाए। फिर ईसाई सल्तनत की इसमें हम बात करते हैं, मुस्लिम हुकूमतें जो रही है, जिसमें हम जब बात करते हैं खिलाफती बनी उमैया की बात करते हैं, फिर दूसरी खिलाफतें जो आ जाती है, खिलाफती उस्मानिया भी उसमें आ जाता है। तो ये जो अदवार थे इस हवाले से जो कदीम दौर था, तो इसमें भी बैनुल-अक़वामी ताल्लुकात में हमें रियलिज़म जो है वो नज़र आता है। मुस्लिम अदवार में इब्न खुल्दून भी आ जाता है, जिनका 1406 तक यानी 1332 से 1406 तक उनका दौर रहा। फिर निज़ामुल मुल्क तोसी 1091 से 1017 तक। इस तरह ये जो फिक्री रविश थी, इसका मुतालिया भी हमें इन दौर में आ जाता है। फिर बैनुल-अक़वामी ताल्लुकात की अब हम अगर अहद जदीद की बात करें, अहद जदीद में जो है वो कौन सा दौर है और इसमें हम कहाँ से शुरू करते हैं, तो इसमें जब हम अहद जदीद की बात करते हैं तो बैनुल-अक़वामी ताल्लुकात ज़्यादातर जदीद उसलूब जो है या जदीद यूरोपी रियासतों की क़याम के साथ दी जाने लगी। और मुआहदा वेस्टफालिया 1648 में ये एक मुआहदा हुआ था, जिसमें मुक़्तदर रियासतों के वजूद को बाकायदा तस्लीम कर लिया गया। इस मुआहदे से पहले ही बरतानिया, फ्रांस, स्पेन अपनी आज़ादी के हैसियत कायम कर चुकी थी, यानी आज़ाद हैसियत वो कायम कर चुकी थी इस मुआहदे से पहले ही। बाकी मानदा यूरोप ईसाई सल्तनत के छोटे छोटे नेम आज़ाद इलाकों में मुनक़सिम था और ये इलाके अपने मुकम्मल आज़ादी और मुख्तियारी के लिए जदोजहद कर रहे थे। इस हवाले से जब हम बात करते हैं तो मुख्तलिफ जो मगरबी सियासी अफकार के जो मुफक्किरीन है, मिकवाली से लेकर पहली आलमी जंग यानी 1914 से 1919 तक, हमें इस मुहक्किकीन की ज़्यादा तवज्जो जो है वो मुक़्तदर रियासतों की नीयत, निज़ामी हुकूमत, शहरियों के हुकूक व फ़राइज़, रियासतों के मकासद वगैरह पर ही रही है। तो इन अदवार में हमें ये हम कह सकते हैं कि जो ये दौर रहा है ये भी बैनुल-अक़वामी ताल्लुकात के हवाले से अहम रहा है। और ये 1914
سے 1919 تک کی پہلے جنگ عظیم تک ہم کہہ سکتے ہیں کہ یہ دور جب 1648 سے لے کر یہ دور 1919 تک یا پہلے جنگ عظیم تک شروع تھا. پھر پہلے جنگ عظیم کے بعد جو انسانوں کو سمجھ بوجھ آئی، ریاستوں کو، حکمرانوں کو، اس کے بعد پھر 20 سال بعد یعنی پہلی جنگ عظیم کے بعد پھر ہم 20 سال بعد دیکھتے ہیں کہ دوسری جنگ عظیم شروع ہوتی ہے. تو اس سے جب ہم دیکھتے ہیں کہ بین الاقوامی تعلقات کا عہد حاضر کی ہم بات کر سکتے ہیں یعنی پریزنٹ ٹائم، اس کے بعد جو ہے حالات مزید دنیا کے تبدیل ہوئی ہے، سائنس اور ٹیکنالوجی میں کافی ترقی ہوئی، دنیا کی ریاستوں میں سمجھ بوجھ میں کافی ترقی ہوئی. جو ماضی کے تجربات تھے یعنی فیصلہ سازی کا، مواصلات کا، نظاموں کا طریقہ مطالعہ، یکجہتی کا طریقہ، یہ تمام جو نظام تھے. پھر ہم عدالتی نظام کی بات کرتے ہیں، دیگر اداروں کی قیام اور کارکردگی کے حوالے سے جب ہم بات کرتے ہیں تو یہ تمام موضوعات جو ہیں وہ اس دور میں ہمیں نظر آتے ہیں کہ 1939 سے 1945 میں دوسری جنگ عظیم کے بعد سے بھی لوگوں کو پہلے تو یہ سمجھ تھی کہ یہ جنگیں نہیں ہونی چاہیے، تعلقات ایسے ہونے چاہیے، ہمیں اپنے معاملات اس طرح رکھنے چاہیے. لیکن جب دوسری جنگ عظیم شروع ہوئی تو لوگوں کو کی جو سمجھ بوجھ تھی، عام جو لوگ تھے، ماہرین بین الاقوامی تعلقات یا جو ہیڈ آف سٹیٹ تھے، وہ یہ سوچ رہے تھے کہ باوجود ان کے کہ ہم یہ سوچیں، یہ تو دوسری جنگ عظیم میں بھی ہم نے دیکھا ہے کہ 5 کروڑ سے زیادہ لوگ جو ہے وہ اس جنگ کی نظر ہو چکے ہیں. تو اس میں ہمیں یہ سمجھ آنی شروع ہوئی کہ ہمیں جو بین الاقوامی تعلقات کے جو محرکات ہے، جو معاملات ہے، جو فوکس ہے، وہ ان کو تبدیل کرنا چاہیے. تو اب ہم پھر دیکھتے ہیں بین الاقوامی تعلقات میں جو پریزنٹ ٹائم ہے اس میں مزید ہم 2000 کے بعد کا جو ایرا ہے اور خاص کر 9/11 کا جو حملہ ہوا ہے امریکہ پر، جب حملہ ہوا تو ہم نے دیکھا ہے کہ بین الاقوامی تعلقات جو ہے وہ پوری طرح وہ تبدیل ہو چکے ہیں. اس میں اب مختلف چیزیں جو ہے، مختلف عوامل، عناصر جو ہے وہ کار فرما ہے اور اس کے بنا پر کوئی بھی ملک جو ہے وہ اپنی پالیسی جو ہے وہ تشکیل دیتا ہے، خارجہ پالیسی. اس میں آپ تمام اب مکتب فکر جو ہے وہ انوالو ہوتے ہیں. اس میں آپ کی مذہبی مکتب فکر بھی آ جاتا ہے، سیاسی بھی آ جاتا ہے، پولیٹیکل لیڈرشپ، پولیٹیکل جو پاور ہوتی ہے، اس طرح جو فوجی پاور ہے، اسٹیبلشمنٹ کی یعنی سیکورٹی ادارے، ان کا بڑا اثر رسوخ ہوتا ہے. اس طرح آپ کا جو قومی انٹرسٹ ہوتا ہے، ملک کی مفاد، وہ بھی اس میں شامل ہوتا ہے. تو ان تمام عوامل کو مد نظر رکھتے ہوئے آپ اپنی جو ملک کی پالیسی ہے وہ تشکیل دیتے ہیں. تو اس میں جو حکومت ہوتی ہے، موجودہ حکومت جو بھی، اگر ہم پاکستان کی بات کرتے ہیں تو اس میں بھی ہمیں یہ نظر آتا ہے کہ وہ اپنی جو نظریہ ہوتا ہے، جو ان کا پارٹی پالیسی ہوتی ہے، جو منشور کا حصہ ہوتا ہے، وہ اس پر عمل کر کے وہ خارجہ پالیسی کو تبدیل کرنے کی کوشش کرتے ہیں. اس طرح ہر ملک اپنے نظام کے مطابق، جہاں ڈیموکریسی ہے، جہاں پر صدارتی نظام ہے، جہاں پر امریت ہے، تو ہر ملک جو ہے اگر بادشاہت بھی قائم ہے تو وہ اپنے حالات، واقعات کے مطابق اپنے ملک کو، اپنے ملک کے مفاد کو مد نظر رکھتے ہوئے وہ اپنی خارجہ پالیسی تشکیل دیتے ہیں. تو یہ دوستو کچھ تاریخ کے حوالے سے آج ہم نے بات کی اپنی ویڈیو میں، تاکہ آپ کو اتنا پتا ہو کہ یہ جب ہم بات کرتے ہیں بین الاقوامی تعلقات کے حوالے سے تو یہ کن عوامل، کون سے عناصر اس میں شامل ہوتے ہیں اور اس سے کتنا فرق پڑتا ہے، اور یہ اس سے آپ جو تاریخ ہے وہ کتنا تبدیل ہو جاتا ہے. بین الاقوامی تعلقات جب بات ہوتی ہے بین الاقوامی تعلقات کی، تو پہلا جو دور تھا قدیم دور، پھر جدید دور، پھر پریزنٹ ٹائم جو ہے عہد حاضر کی، اور پھر آج کی اگر ہم عہد حاضر میں بھی ابھی کی بات کریں یہ 20 سالوں کی، تو اس سے ہمیں اندازہ ہوتا ہے کہ بین الاقوامی تعلقات جو ہے اس کی اہمیت ماضی کے نسبت، اس کے جو ترجیحات تھے، اس کے جو معاملات تھے، جو محرکات تھے، جو پوائنٹس تھے، وہ سب تبدیل ہو چکے ہیں. اب ہر چیز جو ہے وہ جدید دور میں ہر ملک جو ہے وہ اپنے مفاد کو مد نظر رکھتے ہوئے وہ اپنی پالیسی یا تعلقات کو قائم کرتے ہیں یا اس کو ختم کرتے ہیں. تو دوستو آج کے لیے اتنا ہی، انشاءاللہ نئی ویڈیو میں دوبارہ حاضر ہوں گے.